संगवारी, हमन पानी वानी पी रहे हैं, अब हमन चलथन। वहाँ जाबो ना गो? वहाँ जाबो ना। वहाँ दर्शन करे जाथन बाबा जी के। वहाँ का बाबा जी हे? हाँ, जय स्थान हे। जय स्थान डबल वाला। हाँ, ऊपर में। वहाँ नीचे मौका हे तो पता जाबो तो नीचे। जोड़वा जैतखाम हे संगवारी हो, तो वहाँ हमन दर्शन करबो। आप मन अभी कल देखा, ये वाला भी मस्त दिखत रहिस हवय। ये दे, चारों कोती पूरा बाउंड्री बाउंड्री, हरियाली हरियाली। अब चलथन वहाँ। अभी अब्बड़ भीड़ हवय अभी भी। ये देखो। झरना के आवाज आवत हे। आदमी आदमी आते जात संगवारी हो दर्शन करे बर। छोटे से नदी, ठीक है ना? ओती बर बड़े नदी। काबर कि ओमे ला कम धार हो काथे ना, तेकर सेती छोटे नदी ओती बड़े नदी। अच्छा ला संगवारी हो, जात हन जेती ला हन तेती ले। चल, मार। ले। बीचों बीच मारे करना भाई, बीचों बीच मारे। संगवारी हो, जबरदस्त दिखत हे जो ये बनाए हवा नहीं गेट ला, अमर टापू धाम करके, ते जबरदस्त बनाए संगवारी हो, देख ला, मस्त से तरासे हवे। ये दे, अबे पार आगेन संगवारी हो, यहाँ के देख ला, नहीं, इतिल गए संगवारी हो, अब यहाँ जाबो हमन। ये देखो, ये एकर दरवाजा, मेन गेट, मेन गेट ना संगवारी हो, हाँ, मेन गेट हे, अंदर मन में वो गेट हवे, एकर घुसे गेट हे, बाकी वो तरफ अउ हवे। संगवारी हो, ये वीडियो शायद दू पार्ट में बन सकथे, काबर के लिए वीडियो लंबा होही त फिर बनाए लग जाही संगवारी हो। अब चलथन संगवारी हो, देखो कतका जबरदस्त दिखत, लेकिन एक एक नंबर दिखत वो बाबू। हाँ, हाँ। एक नंबर दिखत नजारा। दिखबे करही बेटा, बाबा जी धाम जहाँ देखना। हाँ। बाबा जी और सूर्य चिकमकात तेला का। हाँ। कतका मस्त दिखत हे। हाथी है, मजूर है। हाँ। हाँ, अपना बाबा जी को रखने के बाद में एकदम भीड़ हे संगवारी हो, हद। सूर्य ये पार के हरे संगवारी, तेकर सेती अच्छा से नहीं आते। ये देखो, यही मेर ला भगवान ला जपत हे, ओकर बाद अंदर जाही। अब एती ल देखथन संगवारी हो, ये देखा, जबरदस्त दिखत हे। आदमी ही आदमी संगवारी हे, देखा का गजब के नजारा दिखत हे। ये देख, फूल मन तो मस्त दिखत, पूरा एक नंबर से सजाए हवय। ये अपन कुतुब मीनार। हरना दे, ओदे हरना भारत में। हाँ, हाँ। इतना मस्त दिखत हे कुतुब मीनार हे। ये तरफ चल देखा संगवारी हो। ये देखा कुतुब मीनार ला। पूरा सूर्य के प्रकाश के कारण बस नहीं दिखा संगवारी, लेकिन इतना जबरदस्त बनाए हवय। एला देखो, पेंटिंग नदिया वाला, ये भी जबरदस्त दिखत हे। अउ देख संगवारी हो, ए हरे जोड़ा जैतखाम, यहाँ से वहाँ तक पूरा। ये दो मधुमक्खी देखा संगवारी, भांवर बोलथन हमन ह, इतना ज्यादा हवय, बहुत ही ज्यादा हे। देख पूरा दिखत काला काला ना, पूरा मधुमक्खी हे। तो चलो संगवारी हो, हम भी दर्शन करथन। इतना मस्त भीड़ हे, मजा आ गे गो आ हमका। हाँ, ये देखा, कतका मस्त दिखत हे। नजारा के बात अलग हे संगवारी हो, बाबा जी के दर्शन होगे, मजा आ गे। एती ल घलो देखाथन संगवारी हो, ये देख ले आप मन ला। I love अमर टापू। हमर रील बनात संगवारी हो। ये देखा, ये इतना मस्त हवे नहीं। हैं? चल ना ता। हाँ। देखा संगवारी, कतका गजब दिखत हवय हमर जैतखाम। घूमने के लिए। अब देख, लइका मन ला देख ले, भौजी के लइका हे। ये बड़े हरे, अब्बड़ बदमाश हे। ये छोटे हरे। ये छोटे हरे। काय खात हे, काय खात हे? प्रसाद खात हे मेरा बेबी, अमर टापू ना। ना बेटा। अमर टापू में आके प्रसाद खात हे। तो? खा ले, खा ले, खा ले। चल, चल, चल। चल, चल, आशीर्वाद ले लेथन। लेने आया है मेरा बेबी प्रसाद खाने। आशीर्वाद ले लेथन बाबा के ओदे। तो चलो संगवारी हो, अब हम चलथन आशीर्वाद लेबा। ये तरफ के गेट भी जबरदस्त दिखत हे। कोनो कोती निकल जा, ये तरफ के भी देखा, ये तरफ के भी, ये तरफ गार्डन गार्डन हो गे दिन, जाए के मन नहीं लगत यहाँ देख के। मधुमक्खी मन बस उड़त संगवारी हो, बहुत ज्यादा। चा, तो संगवारी हो, हमन दर्शन करे जाथन। ऊपर में नहीं गया ना, लाइन लगे, लाइन लगे। हाँ। अब चलो संगवारी हो, हमन चलथन एती दर्शन करे बर। बड़े बाबू चल दिस संगवारी हो दर्शन करे बर। अउ मधुमक्खी मन ल देखो संगवारी हो, एदे, एदे बड़े बड़े हवय। अउ एक ठन नहीं संगवारी हो, बहुत सारा हे। एदे। बहुत ज्यादा भीड़ हवय वो। एदे। मन एकदम खुशहाल होगे संगवारी हो आए के बाद इहाँ, काबर कि इतना शांति, इतना शांति हे, आज तक कोनो तीर्थ स्थल में गे रहेंव, इतना शांति नहीं मिले रहिसे। ये दे, इतना शांति हवय। ये देखो संगवारी हो, ए लाला। हाँ। चल ना। सब बड़े बाबू आरती करे संगवारी हो ओदे। ये देखो। ये देखो, दोनों झन, तीनों झन आरती करत हे दे। उतुल देख लो। हो गए? अब जयकारा भी बुला दे। जय। जय। एकर बाद महू जाथन संगवारी हो, आशीर्वाद लेके आथन फिर। देख लो कत्ता बड़े हवय, जैतखाम दू ठन वाला हरे संगवारी हो। ये देख लो, मैं खड़े हूँ, नजारा इतना मस्त दिखत हे, वाह वाह, दिल खुश हो गए। गो। हाँ तो संगवारी हो, मैं जात हूँ, मोर वीडियो बनाही बड़े बाबू हा, ये गो। हाँ, हाँ, जा, जा। मैं आशा करता हूँ कि आप लोगों को भी बाबा जी सत मार्ग सबके, हाँ, सदगुण दे। उधर प्रसाद ले ले लाला, उधर। सबको गुरु की दया से। ये मेरा बुआ का लड़की है, छोटा बहन है। बड़ा है। नहीं बताया। ले लो, उठाओ। मैं तुझे धरे हूँ। दे धरा। हाँ, धरा ले लेगा। ते संगवारी हो, प्रसाद लेके आ गया मैं, हाँ। ये देखो संगवारी हो, खा लेते हैं। इतना मस्त सुंदर नजारा है संगवारी हो, मजा आ गया। अनजान में काला बता देते। अगर ये मन ला नहीं देखते हैं संगवारी हो, कइसना अमर टापू भगवान है, तो बाबा है, तेला हमन नहीं जानते। अब देखिए, छाछम बाबा जी का मतलब दया है। हाँ। इसमें झंडा भी चढ़ाएंगे 18 तारीख के। हाँ। और ये करेगा, ये सब ये बैठा है, कैसा चढ़ाता होगा, और उसकी शक्ति है। हाँ। शक्ति देने वाला वही है। देखा संगवारी हो, मधुमक्खी भांवर हवय, फिर भी अभी 18 तारीख के झंडा रोहन होही, झंडा चढ़ाही एमा बाबा जी के में। ये दे, इतना सारा मधुमक्खी संगवारी हो, भांवर, फिर भी इसे कैसे करके चढ़ाता होगा, सोचने वाला बात है। भगवान की कृपा संगवारी हो, सब बने बने अच्छा खुशहाल से हो जाता है। है। चल, ये हमर बहिन दमांद मन जा, सब जा। हाँ, चलो फिर। अब चला संगवारी, यहाँ से चलथन। ये देखा संगवारी हो, कितना मस्त दिखत हवे। ये देख। वो गेट के लेने का बेटा? है? वो गेट के, हाँ, फोटो। हो गए? हाँ। घूमबो बस। चलो संगवारी हो, चलथन हमन ह। मया दुलार बनाए रखो संगवारी हो, हमर मन के दर्शन होगे, आप मन भी दर्शन करे आ जाओ अमर टापू बाबा के। तो मिलथन संगवारी हो फिर अगले नेक्स्ट ब्लॉग में हंसी खुशी के साथ।